बता काफिला क्यों लुटा, मुझे रहज़रों से गिला नहीं, तुम्हारी रहबरी का सवाल है। मोहतरम बुजुर्गों, भाइयों, बहनों, नौजवान साथियों, सबको मेरी तरफ से अस्सलाम वालेकुम व आदाब। वालेकुम सलाम। आप सभी लोग ये जानते हैं, आज मैं आपके सामने बतौर एक आज़ाद उम्मीदवार आपके सामने खड़ा हूँ। आप सभी लोग जानते हैं कि इस वक्त डीडीसी के इलेक्शन हो रहे हैं। मैं भी किसी पार्टी से वाबस्ता था, लेकिन यहाँ कुछ सियासी लोग जो अपने आप को बहुत बड़ा सियासतदान समझते हैं, उन्होंने मेरे साथ बहुत बड़ा एक धोखा किया। मैं चाहता हूं कि आप लोगों को इस बारे में इल्म हो, जिसने मुझे मजबूर किया कि मैं आज आपके सामने एक आज़ाद उम्मीदवार के तौर पे खड़ा हूं। और ये आज़ाद उम्मीदवार मैं खुद खड़ा नहीं हुआ हूं, बल्कि मुझे पूरी बरादरी ने मिलकर खड़ा किया है। आप सभी लोग जानते हैं कि जम्मू कश्मीर के अंदर जब 370 के बाद यहाँ पे लोगों को अरेस्ट किया गया, अंदर रखा गया, तो एक अलायंस यहाँ तैयार हुआ, गुपकार अलायंस जिसको बोलते हैं। आज बड़े आम लोग उसका नाम देते हैं, हम गुपकार अलायंस के साथ हैं। तो हमारी पार्टी, मेरी जमात भी पीडीपी थी, मैं इस वक्त भी डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट पीडीपी का हूँ। वहाँ अलायंस हुआ। मैं अपने डिस्ट्रिक्ट की बात करता हूँ, यहाँ पर 6 सीटें थी, क्योंकि आपको इस चीज का कंसेप्ट क्लियर होना चाहिए। क्योंकि यहाँ लोग, कुछ सियासी जमातें ये दावा करती हैं कि इसको बीजेपी वालों ने खड़ा किया है, इसको अपनी पार्टी वालों ने खड़ा किया है, इसको गुजरों ने खड़ा किया है, इसको कश्मीरियों ने खड़ा किया है, इसको हिंदुओं ने खड़ा किया है। तो आप लोगों की नोटिस में ये मैं बात लाना चाहता हूँ कि कितनी बेइंसाफी मेरे साथ हुई। हमने अब गुलाबगढ़ के लिए कितनी कुर्बानी दी। आज से नहीं, मेरे वालिद साहब 1969 में LLB करके अलीगढ़ से आए, तब से आज तक हम आप लोगों के लिए कुर्बानी दे रहे हैं। हमने कभी लूट खसूट नहीं की, चाहते हम भी कर सकते थे, लेकिन अभी इस स्टेज पे आकर भी हमारे साथ इतना बेइंसाफी हो रही है। ये मैं आपको बताना चाहता हूँ। ये गुपकार अलायंस की बात कर रहे हैं, कहाँ है गुपकार अलायंस? ये अलायंस से इतनी ज्यादतियां हो रही है, तो बीजेपी के डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट को लाओ और उसको नेशनल कांफ्रेंस का मैंडेट दो। और तुम कहो कि शफीक साहब बीजेपी में जा रहे हैं, जाओ चसाना वालों से पूछो, ये आजम शाह साहब वहां पर हैं, इलेक्शन लड़के आए, पूछो इनको कि बीजेपी के डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट को नेशनल कांफ्रेंस का मैंडेट मिला या ना मिला, पूछो इनसे। डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट बीजेपी का था, और मुझे कह रहे हैं कि शफीक साहब जीत कर बीजेपी में जाएगा। वहाँ फारूक साहब लद्दाख में अलायंस कर रहे हैं बीजेपी के साथ, वो बीजेपी नहीं है, वहाँ खतरे में नहीं है रियासत। शफीक साहब के जीतने से रियासत खतरे में पड़ जाएगी। मैं आपको बताना चाहता हूँ, यहाँ 6 सीटें थी अलायंस की, 2 कांग्रेस, 2 पीडीपी और 2 नेशनल कॉन्फ्रेंस। आप देखो कितनी ज्यादती हो रही है। मैंने मलिक साहब को कहा, मैंने कहा ठीक है, एक चसाना की ओपन सीट है, एक मोहर की ओपन सीट है। अगर आपको चसाने से लड़ना है तो मोहर की मुझे छोड़ो, अगर आपको मोहर से लड़ना है तो चसाना की मुझे छोड़ो। लेकिन मलिक साहब ने मेरे साथ धोखा किया। मैं भी अलायंस का एक हिस्सा था, वो मेरी सियासत खत्म करना चाहते थे, लेकिन ऐसे सियासत खत्म नहीं होती है, वो उसको उल्टे गले में पड़ गई। इंशाल्लाह जरूर पड़ेगी। मैंने कहा अगर आपको मोहर से लड़ना है, मैं चसाना से लड़ने के लिए तैयार हूँ। यही लोग जो वहाँ के थे मुझे कह रहे थे आप आओ, हम आपको यहाँ मौका देंगे, आप यहाँ से लड़ो, और मैं तैयार था। लेकिन मलिक साहब को यह बर्दाश्त नहीं हुआ कि शफीक को कहीं से हम जिताएं, इसकी सियासत को खत्म करें। और उन्होंने बीजेपी के डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट को उठाकर नेशनल कॉन्फ्रेंस का मैंडेट दिया, और उस आदमी ने अभी तक बीजेपी से रिजाइन नहीं किया। यह आप लोगों को पता होना चाहिए। फिर बरादरी की मैं बड़ा शुक्रगुजार हूँ, मोहर की बरादरी का। पूरी हमारी इस 10 कंस्टिट्यूंसी के लोग मेरे पास आए, उन्होंने कहा शफीक साहब आपको गुपकार के मैंडेट की जरूरत नहीं है, हम लोग हैं, हम आपको मैंडेट देंगे।
کرنے کے لیے. میں نے ایک اسمبلی الیکشن لڑا ہے, میں نے بہت ووٹ لیا ہے, وہاں پر بھی کچھ ووٹوں سے میں ہار گیا تھا. میں نہیں چاہتا تھا کہ میں ایک ممبری الیکشن اب لڑوں, میں دلی بات آپ سے کہتا ہوں. لیکن عوام نے, پبلک نے, ہر مذہب کے لوگ میرے پاس آئے, انہوں نے مجھے مجبور کیا, اور اس مجبوری کے باوجود میں نے سبھی اپنے لوگوں سے مشورہ کیا. انہوں نے کہا ٹھیک ہے آپ آزاد امیدوار کی حیثیت سے میدان میں اتریں. نہیں تو میں چاہتا پی ڈی پی والوں کا مینڈیٹ میرے پاس تھا, ایک نہیں تھا, میرے پاس 14 مینڈیٹ تھے, میں نے کسی کو نہیں دیا. میں نے کہا اگر مجھے میرے ساتھ بے انصافی ہوئی تو کیوں ہوئی. ملک صاحب یہاں سے گئے, ڈیپوٹیشن لے کر فاروق صاحب کے پاس بیٹھے. انہوں نے کہا جی اگر میرے بیٹے کو مینڈیٹ نہیں دیتے ہو تو میں لڑنے کے لیے تیار ہوں, لیکن شفیق کو مینڈیٹ نہیں دینا ہے مجھ سے. آپ بتائیے اس میں میرا کیا قصور ہے؟ آج لوگوں کو کہہ رہے ہیں کہ یہ بی جے پی جوائن کرے گا. کیوں آپ نے میرے ساتھ بے انصافی کی؟ کیوں گلاب گڑھ کے عوام کے ساتھ بے انصافی کی؟ بڑے افسوس سے کہنا پڑتا ہے, مجھے شرم محسوس ہوتی ہے کہ ملک صاحب ایک کیبنٹ منسٹر جس کو جموں کشمیر کی حکومت نے امریکہ بھیجا ایمبیسڈر بنا کے کہ تم جموں کشمیر کو ریپرزینٹ کرو امریکہ میں, تم جموں کشمیر کے مالک رہے, تم یہاں کے چیف منسٹر رہے, کیا تم یہ ساری چیزیں چھوڑ کر ایک ممبری پہ آگے ہو؟ یہ بڑے افسوس کی بات ہے, بڑے شرم کی بات ہے. اگر ایک انسان اتنے بڑے عہدے پہ رہ کے تم لوگوں کا بھلا نہیں کر پائے, کیا آپ یہ سمجھتے ہیں, اتنا تو آپ جانتے ہیں, کیا وہ ممبری جیت کر کیا آپ کا کچھ بھلا کر پائے گا؟ یہ سوچنے کی بات ہے. آپ مجھے بتاؤ, میں ٹکسن کی ہی بات کروں گا. آج میرا کوئی یہاں کو جلسہ کرنے کا کوئی پروگرام نہیں تھا, میں صرف آپ سے ملاقات کے لیے آیا تھا, نہ میں نے کوئی جلسہ کہیں کیا. میں ہر غریب کے پاس جانا چاہتا ہوں, اسے ملنا چاہتا ہوں, اس کے مسائل سننا چاہتا ہوں, اور ان کے ازالے کے لیے کوشش کی بھی ہے, کروں گا بھی, کرتا رہوں گا. چاہے میں الیکشن جیتوں یا ہاروں, وہ میرے لیے کوئی معنی نہیں رکھتا ہے. جیتے گا انشاءاللہ. تو آپ کے ٹکسن کے لیے اگر میں نے کچھ نہیں کر پایا, انشاءاللہ میں ہر انسان کے ساتھ کھڑا رہا. چاہے لاک ڈاؤن میں یہاں ہمارے مزدور پھنسے رہے پورے ہندوستان میں. آپ بتاؤ, ملک صاحب 2014 کے بعد 2020 تک کبھی اس نے کیوں بھی کیا کہ میرے کسی ووٹر کو کوئی پریشانی ہے؟ کوئی انسان مجھے بتائے. 2014 سے لے کر 2020 تک میں بول رہا ہوں, کوئی بھی مسائل انہوں نے کسی سٹیج پر اٹھائی؟ اور جب الیکشن آتے ہیں, او جی زمین خطرے میں ہے, تم خطرے میں ہو, دفعہ خطرے میں ہو, تو چل ختم ہو گیا سارا. کہاں ہے دفعہ؟ تمہارا ڈی ڈی سی ممبر بننے سے, ملک صاحب کے ڈی ڈی سی ممبر بننے سے دفعہ واپس نہیں آنے والا میرے بھائیو. نہیں. اور نہ یہ ڈی ڈی سی ممبر جو ہے یہ کوئی جموں کشمیر میں کوئی حکومت بنے گی جسے دفعہ واپس آئے گا. یہ ایک ڈسٹرکٹ کونسل بن رہی ہے, وہاں پر اپنی چھوٹی چھوٹی کانسٹیٹیوشنز بنا کر 10 کانسٹیٹیوشنز بنا کر وہاں لوگوں کے مسائل کو رکھا جائے گا. وہاں پلاننگ میں آپ کے مسائل رکھے جائیں گے. تو مجھے افسوس اس بات کا ہے. آج آپ دیکھو جلسے ہو رہے ہیں, پرسوں بٹھوئی میں جلسہ کیا, کوئی بھی آدمی وہاں لوکل نہیں کیا, باہر سے لوگوں کو لایا گیا. کوئی گلاب گڑھ سے, کوئی چسانہ سے, کوئی رجوری سے, کوئی پولیس تک لوگ آئے. اور آج بھی دیکھو وہاں جلسہ ہو رہا ہے, جاؤ دیکھو باہر کے لوگ بڑے بڑے وہ جن نے کھایا ہے, ہم بے روزگار نوجوانوں کی نوکریاں کھائی ہیں, جو جہاں کا جو بھی چیز تھا باہر کے لوگوں نے لیا, اور وہی لوگ آج یہاں کمپین کر رہے ہیں. بات دیکھ لو جا کر پورے علاقے میں کون وہی رات کو گھوم رہے ہیں. آپ کے فوٹو بھی دیکھ لیے ہوں گے. صرف پیسہ کہتے ہیں گلاب گڑھی کیا ہے, ان کو ہم پیسے سے خرید لیں گے اور 5 سال کی سواری کریں گے. ایسی باتیں کی جا رہی ہے. گجر کشمیری کو آپس میں لڑایا جا رہا ہے, گجر ہندو کو آپس میں لڑایا جا رہا ہے. خدا کے لیے مجھے چاہے آپ ووٹ دو نہ دو, لیکن کم سے کم اس چیز کو ختم کرو, اس چیز کو ختم کرو. اور مجھے خوشی ہے اس بات کی, اس بار مہر کے اندر, ہیڈ کوارٹر کے اندر ہر برادری کا بھی میرے ساتھ کھڑا ہے, چاہے وہ ہندو ہے, کشمیری ہے, گجر, اور میرے لیے قربانی دے رہا ہے. ہم پیار پھیلانا چاہتے ہیں, محبت پھیلانا چاہتے ہیں. ہم یہ جو ہے نفرت جو ہے, میں دلی طور پہ میں سچ کہہ رہا ہوں, ہم اس چیز کو ختم کرنا چاہتے ہیں. یہاں ایوب خان صاحب بھی ایم ایل اے ہمارے رہے, حاجی صاحب بلند خان صاحب بھی ایم ایل اے رہے, بڑے لوگ یہاں ایم ایل اے رہے, لیکن نفرت کسی نے نہیں پھیلائی. لیکن ملک صاحب جب سے اس سیاست میں آئے, انہوں نے گجر کشمیری کو آپس میں ایسا لڑایا کہ دیکھیں ڈیولپمنٹ کی تو کوئی بات نہیں, الیکشن آئے گا گجر کشمیری کو کھا جائے گا, کشمیری گجر کو کھا جائے گا. صرف نفرت کی سیاست کی, اور آج بھی وہی کی جا رہی ہے. یہاں اس الیکشن سے پہلے آپ سبھی لوگوں کو پتا ہے کہ یہاں پر
जैसे फार्म हमने भरे तो यहाँ अपनी पार्टी में से एक सरपंच था असलम, उसे भी फार्म भर दिया। अब हर एक को हक है फार्म भरने का। तो इन्होंने अफवाह फैला दी कि भाई गुजर जो है शफीक को धोखा दे रहे हैं, इन्होंने सभी ने मिलकर जो है आपको धोखा दे रहे हैं। तो अल्लाह का करना ऐसा हुआ कि असलम साहब की बड़ी मेहरबानी है, अल्लाह ताला ने उनके जहन में कोई बात डाल दी और बरादरी का इतना बड़ा प्रेशर उन पर रहा कि उन्होंने अपना फार्म ही वापस ले लिया। आज गुजर कश्मीरी की बात खत्म होगी, क्योंकि अब मैदान में तो कश्मीरी है, अब तो मैदान में कश्मीरी है, अब तो गुजर कोई नहीं ना है। अब कश्मीरी को किस चीज का डर है? क्या मैं कश्मीरी नहीं हूँ? क्या मैं नौजवान नहीं हूँ? क्या मैं पढ़ा लिखा नहीं हूँ? क्या मैं गुलाबगढ़ का रहने वाला नहीं हूँ? क्या मैं महौर हेडक्वार्टर का रहने वाला नहीं हूँ? क्या कमी है मुझ में? अगर मलक साहब को आपने 18 साल दिए, क्या मुझे भी एक चांस आप नहीं दे सकते डीडीसी मेंबर बनने के लिए? देंगे। मैं आप लोगों से, आप इंशाल्लाह एक मौका दो। देखो काम हमने वैसे भी करना है, अल्लाह ताला ने मुझसे काम लेना है आप लोगों का, वो हम वैसे भी कर रहे हैं। लेकिन जब इंसान एक प्लेटफॉर्म मिलता है, वहाँ बात करने का एक मौका मिलता है, आपकी बात रखने का मौका, और उसका अजाला भी हो जाता है। तो इंशाल्लाह एक मौका आप मुझे दो, आपको खुद ही पता चल जाएगा कि काम करना किसको कहते हैं। इन लोगों को सिर्फ यही जा रहा है, अगर इनको कहीं मौका दिया है, इन्होंने लोगों के काम कर रहे हैं, और आपको पता है, आप हमारी ये 10 पंचायत की बात मत करो, आप पूरी कॉन्स्टिट्यूंसी की बात करो, आप कॉन्स्टिट्यूंसी किसी कोने में किसी से बात करो, वो हर इंसान मेरी बात करेगा कि शफीक साहब ने हमारा ये काम किया। हमने किसी के साथ जुल्म नहीं किया, किसी के साथ नफरत नहीं की है, चाहे किसी ने वोट दिया है तब भी वेलकम नहीं दिया है, तब भी हमने उसका वेलकम किया है, उसका काम किया है। ये कोई शख्स नहीं कह सकता कि हम उसके पास गए थे तो उसने हमारा काम नहीं किया। और यहाँ बड़ी बातें ये भी चलती हैं, मेरा भाई यहाँ डीएसपी महौर में रहा, मैंने उसको जानकर यहाँ लाया, क्योंकि यहाँ ये बहुत आम एक बात चलती थी कि ये भट्ट जो हैं ये बदला लेते हैं। तो अगर हमें बदला लेना होता है उन लोगों से जिन्होंने हमें वोट नहीं दिया, तो आपको पता है पुलिस के हाथ में सब कुछ होता है। तो कोई शख्स भी हमारी इस कॉन्स्टिट्यूंसी का ये बोले कि क्या मेरे भाई ने कभी किसी के साथ जुल्म किया, क्या किसी से कोई रिश्वत ली, क्या कोई किसी से रिश्वत ली, बहुत बचाया है। कोई इंसान भी ये बात बोल सकता। अगर हमें ऐसा करना होता तो हम बहुत तरीके होते और भी हैं पैसा कमाने के, जुल्म करने के, लेकिन हमारे अंदर इंसाफ है। आप ये बात यकीन रखें, इंशाल्लाह मैं आपके साथ अच्छा नहीं करूं, आपको यकीन करना चाहिए।